नमस्ते प्रणाम। तो कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूँ आप सब मस्त होंगे। तो अभी यही भोजपुरी की तरफ से बड़ा अपडेट आ रहा है। खेसारी लाल यादव का एक न्यू होली का पोस्टर खेसारी भी अपने आईडी से अभी अभी रिलीज करे हैं, जो कि गाना का नाम है 14 के होली बा। जो उनके गाना के बारे में खेसारी भैया के एक फैन बड़ा जो उनकी काफी ज्यादा वो गाना के बारे में जानकारी बा। इनका बताइए एक्सप्लेन करके वो गाना में का ऐसा बा जो उनकी खेसारी भैया इस गाने के काफी ज्यादा प्रशंसा कर ले बड़ा। तो जौन 14 तारीख के होली बावे जौन गाना आवेला बावे उ बहुत ही जबरदस्त बावे। जौन 12 तारीख के 6 बजे सुबह में आवेला बावे। तो ये जौन वीडियो क्वालिटी बावे उ बहुत ही जबरदस्त बावे, जेमे खेसारी भैया बहुत ही अच्छा से डांस कैले बाड़न में और बहुत अच्छा प्रदर्शन कैले बाड़न अपन। तो जौन वीडियो बावे जौन गाना आवेला बावे खेसारी लाल के उ बहुत ही जबरदस्त बावे, धुआंधार बा, गर्दाफार बावे। तो ये गाना के देखल ना भूली। और ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आने वाला है। इससे पहले एक गाना आया था खेसारी भैया के, बाहर रहेला मर्दा। उ जौन गाना बावे ओकरा से बहुत ही धुआंधार बावे। 14 के होली बावे माने वो गाना से काफी तनी डिफरेंट बा। में अच्छा जोन एक्टिंग कैले बनन खेसारी भैया 14 के होली बा। एक गाना में काफी थोड़ा चेंजिंग करके लाए बा, जौन की गाना के काफी ज्यादा प्रशंसा भी कइल गइल बा। अभी सोशल मीडिया पर काफी तेजी से ये गाना के बारे में खेसारी भैया यानी कि बोलने बड़े गाने के बारे में। तो आप लोग इस गाने को कल जरूर देखिएगा। 12 तारीख को ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आने वाला है गाना। तो बाहर रहेला मर्दा जौन की गाना बा, जौन की अभी 13 नंबर ट्रेंडिंग पर ट्रेंड करता वो गाना। तो ये गाना से काफी बेहतर बा वो गाना जौन की 14 के होली बा खेसारी। वीडियो अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और बेल आइकन को दबाना ना भूले। तो ऐसे ही हम लोग भोजपुरी की तरफ से अपडेट लाते रहेंगे। तो धन्यवाद।